कोन हे? दाऊ जी हवस का गऊ? कोन हे? हव गा, आ अंदर आ। जय जोहार। आ गा समारू, आ बैठ। ते कइसे भुइयां में बैठथस? एमा बैठ आराम से। दाऊ, मोर से बड़ अलहन होगे गा। का अलहन होगे, बता। का बताओं? देख दाऊ जी, एक झन शहरी बाबू आए रहिस हे, अउ वो मोर खेत ला लुहूं किहिस हे, अउ महूं ल रहिस पैसा के जरूरत। त खेत के सौदा कर डरेंव मैं। फेर का होहिस दाऊ जी, अब ओ शहरी बाबू हा, ओ मोर खेत में अब घर नइ बनाओं कहिथे। देख गा समारू, अब ते जगह के तोर सौदा कर डरेस, अब एमा ओहा चाहे घर बनाए, चाहे अउ कुछु बनाए, अब वो जगह में ओकरे हक हवय। अब एमा मैं हा कुछु नइ कर सकंव भाई, ए बात ला ते समझ। बात ओकर नइ हे दाऊ जी, वो जमीन ला खाली रखतिस तभो मोला कुछु नइ होतिस, लेकिन वो जगह में कारखाना बनाहूं कहिथे दाऊ जी। अउ जब मैं ये चीज बर ओला मना करेंव, त मोर जम्मो जमीन के कागजात ला धर लिस अउ बांचे पैसा तको नइ दिस दाऊ जी। ये तो गलत करिस ओहा, भले ओकर जमीन हे, लेकिन गांव तो हमर ए। वो जोन कारखाना बनावत हे ना, ओमा के जे गंदा पानी हवय, ओला तरिया में डारबो का, तन हमर का होही दाऊ जी? ये का कहत हस तैं हा? अइसने में तो हमर गांव के सब्बो आदमी मन के तबियत आए दिन खराब होते रही। अउ फिर दू चार दिन बाद ये गांव के तरिया के पानी अतना साफ हे, तहू गंदा हो जाही। तन हमन कहाँ ले पानी लाबो, कहाँ कहाँ भटकबो? फिर अइसने बात हे त ओ शहरी बाबू से जल्दी से जल्दी बात करे लागही। अइसने में काली बिहनिया ले मैं जाहूँ अउ शहरी बाबू से बात करे लागही मोला। हाँ दाऊ जी, अपन सही कहत हव ये बात ला। अच्छा, ए बता, तेहा ओ शहरी बाबू के कहाँ रहिथे, का नाम हे, ओकर गांव पता अउ ओकर मोबाइल नंबर पता हे? पता होही ना, त ए ले, एमा लिख देबे, ठीक हे? दाऊ जी, मोला लिखे पढ़े बर तो नइ आय, ते तो जानत हस। फेर ओहा भाई रायपुर म रहिथे, अउ ओकर मोबाइल नंबर तो अभी मोर कर नइ हे, मोर बेटा कर कहिके भेजत हंव अभी। अच्छा ठीक हे समारू कका, मैं काली बिहनिया ले ओ शहरी बाबू कर मिलत हंव, तैं ह जा घर में अउ मस्त आराम कर, ठीक हे? ओ बाबू, ते शहर जाथस गा? हाँ बेटा, शहर जात हंव रे। त मोला लेग ना गा। ते का करबे उहाँ जाके? ते का करबे? मैं काम से जात हंव बेटा, काम करहूँ उहाँ। त हमू काम करबो गा, हमू काम से जाबो। चुप बे साले, नानचुक हस अउ शहर जाहूँ कहिथस। साले, उहाँ गंवा जाबे, त फेर गय हो जाबे। त बाबू, उहाँ मोर बर चीला रोटी, डौका रोटी धर के आबे ना। हाँ बेटा, जा अभी पढ़ लिख, हाँ। तब डौका रोटी धर के आहूँ। या बाबू, ते शहर जाहूँ कहिथे, महूँ जाहूँ, अई गा। उहाँ मस्त मस्त टूरी रहिथे कहिथे बाबू, त मोर बर लाहूँ, अई गा। तान ओला कइसे करबे? का चुचरबे? चल गो, ते कइसे कइसे कहिथस? चुचरंव नहीं बाबू, ओकर छन शादी करहूँ कहिथंव गा। वाह रे साले, शादी करबे? बाबू, ते शादी काकर छन करे हस गा? तोर माँ सन तो करे रे बेटा। त हमू तोर माँ सन करबोन, अई गा। अरे साले बेटा, रेमट ल पोंछ नहीं सकस। वाह, हमर नाक नी बोहाय ते हा, अब बोहाथे एकदम खुदे पोंछ डारथंव। चले रायपुर जाबे। भग बे, नइ लेगंव। अब जाहूँ, अई गा, अई गा, जाहूँ, अई गा, अई गा, अई गा, जाहूँ गा। नइ लेगंव कहि देंव ना, मतलब नइ लेगंव। अब ते चले पहले जा, नहीं फिर मार। गे गा, तोला कइसे गिर गे ते हा? मैं कोन आंव? मैं कहाँ जावत रहेंव? मैं कोन आंव? ते कइसे अपने अपन गिरत हस गा? हैं? मैं कोन हंव बेटा, ते जानत हस का रे? मोला कुछु याद नइ आवत हे। जानत हस का बेटा, मैं कोन हंव? मोला कुछु याद नइ आवत रे। ते कोन हस? नइ जानस? सही में नइ जानस? ते मजाक करत हस मोला मारे बर। ददा, बाबू सबो ल भुला गे। अब मजा आगे, मजा आगे, मजा आगे। मजा आगे, मजा आगे। त संगवारी हो, का दाऊ जी ह भूलन कांदा ला खुंदे के बाद शहर जा पाही अउ गांव में कारखाना बनाए ले रोकही कि ओकर बेटा ह ओकर याददाश्त भुलाए के फायदा उठाही? ए चीज ला देखे बर अपन आगे वीडियो ला जरूर देखव अउ तब तक हमर ये वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर जरूर करव। धन्यवाद।